तुळशी परब. तुळशी परब आम्ही आचरण करतात. त्याचा मुख्य उद्देश असा. प्राचीन काळात जालंधर नावाचो एक राक्षस वीर आणि पराक्रमी आशिल्लो. तो तिन्ही लोकात उत्पात करतालो. हे कारण म्हणल्यार जालंधर राक्षसाली अर्धांगिनी वृंदा ही पतिव्रता आशिल्ली. तेगेल्या पुण्य प्रभावान जालंधर राक्षस देवाकडच्यान सुद्धा अजिंक्य जाल्लो. तेन्ना सगळे देव त्या राक्षसाल्या उपद्रवान हैराण जावन वैकुंठा श्री विष्णूकडे गेले आणि संरक्षणासाठी प्रार्थना केली. श्री विष्णू कळले की जालंधर राक्षस हो तेगेल्या बायलेल्या वृंदाल्या पतिव्रतेच्या प्रभावान सगळे देवाक त्रास दिता. तेका हरोवचो एकच उपाय म्हणल्यार वृंदाले पातिव्रत धर्म नष्ट करचो, ना जाल्यार जालंधरालो पराभव केन्नाच साधिना. ह्या विचारान भगवान श्री विष्णून जालंधराल्या अनुपस्थितीत स्वतः जालंधराला रूप घेऊन वृंदेले पातिव्रत्य धर्म नष्ट केले. हिंगा वृंदेले पातिव्रत्य धर्म नष्ट जाल्ल्यान थंय जालंधर राक्षस देवाबरोबर लढता लढता मरण पावलो. तेन्ना वृंदाक ही खबर कळली आणि तिने रागान क्रोधित जावन श्री विष्णूक शाप दिलो. ज्या प्रमाणे छळ करून म्हाका पतिवियोग दिलो, तशेंच तुमगेल पत्नीलो छळपूर्वक दश जावन तो स्त्री वियोग सहन करसाठी तुमकां मृत्यूलोकात जन्म घेवच पडटलो. अशें म्हणत ती पती बरोबर सती गेली. ती ज्या जाग्यार सती गेली थंय तुळशीचे झाड उत्पन्न जाले. आणि एक प्रसंगाप्रमाणे अशेंय उल्लेख आसा की तिने विष्णूक शाप दिलो की ज्या प्रमाणे मागील सतीत्व भंग केल्ल्यान तुम्ही फातर जातले. त्याने विष्णून म्हणले, हे वृंदा, तुगे सतीत्वाचे फळ म्हण तू तळस जावन माझे बरोबर रावतली. माझे बरोबर तुगेले लग्न लायतल्याक पुण्य मेळटले. तेन्नाच्यान तुळशी लग्न करची प्रथा चालू जाली अशी आख्यायिका आसा. कार्तिक म्हयन्यात द्वादशी दिवस तुळशी विवाह करतात. आज त्या तुळशीला लग्नाचो कार्यक्रम अलग अलग पद्धतीन करतात. कारवारात तर प्रत्येक समाजात तेमतेम गेल्या चाली रितीन चलत येयल्या पद्धतीन तुळशी परब आचरण करतात.